बिच्छी तक ले नइ खाएंव। बिन हगत के मर जाहूं कि तोर पीछू पड़ेंव डोकरी दाई। बने करेस रे मंगलू, मोर करा हस री, सुनत हस? मैं ह एक दिन दीदी ल पहुंचा रहेंव री, त मोला कहय। मोला कहय? तोला नइ कहय री, मोला कहय। मोर बेटा अइसे होइस, मोर बेटा अइसे होइस रे मंगलू। अरे भई, वो दुनिया के रिवाज हे, हर महतारी कही अपन अपन बेटा ला कि मोर बेटा अइसे होइस, मोर बेटा अइसे होइस। अउ हमर का बेटा ते बेटा, एक ठा ढेठा नइ हे, त हम कोला बेटा कबो? हाँ, त मोर जी ह जरथे रे मंगलू, मोर सुख थे दीदी, अरे। अरे भई, जब ओकर बेटा हे, त तोर जीव काबर जलथे वो? आई, मोर लोग लइका नइ हे, तेकर सेती सुनाथे री। तोर लोग लइका नइ हे? का? हे ऊपर वाले, एला चुप त उठा ले। आई? अब मोला बचा दे। डोकरी दाई। का री? बड़ा दुख के बात हे डोकरी दाई। हाँ रे मंगलू। कि तोर लोग लइका नइ हे। नइ हे री। शादी बर बिहाव के साल होगे डोकरी दाई? 10 साल री। तो क्या करे अभी तक, क्या है? तमाशा बना रखे हो का? तो भगवान दी तब तो रे मंगलू। चल भर के तो भगवान देथे, देखथों भला। फोकट भगवान ला दोष देथे का? अरे भई, लोग लइका नइ हे त मोर करा आए करो। महूं जानथों दवाई बुटई ला। त मैं जानत हों तो। लेकिन धोखा म बबा ल मत लाबे। अउ धोखा म बबा खा दिस त ती खाली पड़ जाबे, बबा अच्छा रही जाही। रंग रंग के गोठियाथस रे। तेकर सेती मोर जी ह जलथे रे मंगलू। एक काम करबो का री? का काम डोकरी दाई? कतेक मया करथे दीदी अपन बेटा ला, तेकर मन ला टटोल के देखबो रे मंगलू। मैं जान डरेंव। काला? ये मंगलू ला सोंटवाए के विचार जमात हस। हाँ, मोर रहत ले फिकर मत कर मंगलू, मैं तोर आगू आगू जात हों ना। अब मैं हा? मोर पाछू पाछू। चल। सरपंचिन दीदी, ए सरपंचिन दीदी। तेकर ले ईमान से वो, जब ले हमर घर सरपंच बने दाई, तब ले मंगेरन के कोनो कमी नइ हे वो। रात ला रात जाने, दिन ला दिन जाने, कतको जाने येला दे, ओला दे कहिके मांगत रहिथे वो। आज मोर दिमाग खराब होय बहिनी, अच्छा निकाल दो ईमान से, हाँ। अरे, पाँव परत हों दीदी। खुशी रह वो, खुशी रह मास्टरी। मैं तो दूसर के गारी देवत रहेंव बहिनी। ले का हो दीदी, भोरहा हो जथे वो। मास्टरी, हाँ? मैं जब भी मैं सुनता करके आता सुआ। कइसे करबे दीदी, घर में के झन रहेंव तेकर सेती आत हों। अरे बने करे, बने करे, मैं तोरे सुनता ला। ते कइसे करथस रे मंगलू? मोला कहे डोकरी दाई? हाँ? मैं कहीं नइ करों डोकरी दाई। अरे? टांग ना वो, हाँ? लुगरा टांग। ये ले रे, खुशी रह। मास्टरी। हाँ दीदी। ये जब दिमाग में चुप ले बैठ के गोठिया ले वो बहिनी। हाँ वो। अरे मंगलू। का वो? कइसे करथस रे? ये दे। आई तो चल ना भीतरी में। ए, भीतरी में हमरा शरम लागथे ते हा। शरम लागथे? तो? त मोर संग में तो शरम लेके से भीतरी में तो शरम लागथे रे। वहाँ दे, नी जानी कहात होही। आई काला? बबा नइ हे तहन चल रे मंगलू। आई? अब बबा रथे तहन कइसे नइ कहस मोला? आई त तोर बबा नइ त तोर खा डरबो का रे? का भरोसा हे, का टाइम पे नाश्ता जमा देव ले त? देखे हो? आइए मंगलू। ओए। ते काबर ठंडा बने चल ना गोरसी बैठ बे रे। शरण गति सो। आई, का शरण गति सो रे? लस पर गे डोकरी दाई। कहाँ रे? ये मोर सियाना शरीर ला। का हो गे? मान लो जाए, हाँ? मैं गोरसी में बैठूं, हाँ। तेकर का दशा होही वो? अरे वइसे नइ कहांव रे, अंदर में घुस, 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 चल, काबर टूरा नंगत के बैठ। आहा, का तोर बेलना रोटी सरी बेलइया रे? मैं बेलथों कि तुमन बेलथो? हैं? बने वहाँ के अलग सलग बैठे हो, ये मोला समझ नइ आइस। बबा मन घर में नइ हे, तहन कइसे करही? मोला भीतरी खोली में लेगे हे, अबे ऊपर ऊपर गिंधोलत हे का? अरे, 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 बिगर पेंदी के लोटा, हैं? ये चीज तो हम लोग बदनाम करथस रे। चल चुपचाप बैठ। मोर मुड़ी में बैठ जा, देख, देख, देख। सब बने, बने मास्टरी। का बने, बने कथा दीदी? हमर घर मास्टर, हमर घर निकलन नइ देवो। आई मास्टर निकलन नइ दे? त? अभी कहाँ गे ते? अई राजनांदगांव प्रशिक्षण में गे दीदी। एकर नाश होय ते, कैसे खसर खसर खजुवाथस रे? आई, कब ले नहाय, कब ले नहाय के कैसे खजुवाथस रे? चल तू बैठ। बेलबेलहा। बहू के का? त तुंहर घर सब बने बने दीदी? बात करी? हाँ। हमर घर के बात के बहिनी, भगवान कैसे मस्त खाथन, कमाथन। ते काबर मसल बिजनेस में लागथस रे? तोर मुख से एक ठन जवाब ह नी निकले, अउ काला मार कवा सरी फरिया फरिया के बोलथस रे। चल तू बैठ। पूछ, पूछ, हाँ। बहू के का? सब बने बहिनी। तैं सोती जानी गेस वो? मास्टरी, हाँ? सीधा बात ला कहिथस या? हाँ, सीधा दीदी। जब सब जोरान करे रहे हैं, घर के बुता काम देख के मास्टरी, कहाँ तो चाहे जाए बर ये नहीं मिले दई, वो। तोला का? ओहो, हो गया रे। बाप रे, बाप रे, बाप रे। अरे जा ना परिया डहर रे। ये दाई वो। ओहो। बागी पटका के आज बही के वो। अरे बाप रे, काला खाहस, काला बोजे हस रे। कस रे मंगलू, तोला मैं पूछों, राम रामायण में कुकुर कटाया, तोला इही जगह मिले रिहिसे रे? डोकी दाई, ये सब कुदरत का देन है। त तोर कुदरत इही जगह मिले रिहिसे रे? अरे भाई, भगवान जेकरा प्रगट होही तेकरा होही। भगवान सबो जगह प्रगट हो जाए, तब भगवाने भगवान नी मार जाही। दिखत हे बित्ता भर के, मगर गोठ ला काला कबे वो। कैसे झूठे, कैसे मार चुक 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 लुअत रहेगा ससरे। मैं क्या बहिनी? आई मैं हती जगह रहे हूँ दीदी, मैं रट्ठा 15 दिन रहे हूँ वो। ये 15 दिन रहे? हाँ दीदी। दाई बने बने है मास्टरी। आई दाई है बने बने तोरा बस सोचे कथी दीदी। आई मास्टरी, अब भैया है। आई भैया घलो के बस सोचे कथी। मास्टरी, हाँ। कतका दिन हो गए भैया के बस बिहाव हो, त कहीं आवत हे वो? आई आथे दीदी, आथे वो, लोग लइका आथे भौजी की। कतका दिन भगवान ह चिन्हत हे वो? त? बेटी आय। या बेटा दीदी। वाह, वाह, वाह। डोकी दाई, धूम दबा के मजा आ गे। अरे बेलबेलहा बानी के तोला पूछो, ये ठेसन हे रे, ठेसन, तोला अइसे फेंक के मारथो ना, तो सरवा हट रे। पूछ, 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 कहीं बेलबेलहा बानी के हा। ए डोकी दाई, अरे। टेंशन नहीं दिखाने का, बाबा। नहीं तो प्यार हो जाएगा। का कथे दीदी? ये डोकरी दाई टेंशन मत दे, प्यार हो जाही कथे वो। ले देखे वो, नानचुक टेटकू गतर के हवे अतका हो गे। आओ, नान नान मन के जीवच नहीं हे प्यार करे बर। भाई। तूरे हो रे डोकरी फोकरी हो। देखे वो? अपन मन डोकरी हो गे तहन कैसे मोर बच जलाथे का? देखा था तो। दिखत हे चेपटा किरनी असन, का? रंग रंग के गोठियावत हे का? मास्टरी। हाँ दीदी। राती बूढ़ा भांसी में चल रहे, वो लेकर के बात कार्यक्रम बहिनी। हाँ दीदी। मास्टरी, का होगे, काला देखथस, का होगे बहिनी, काला देखथस या? कस दीदी? हाँ। कइसे घर ह सुना सुना लागथे वो? मास्टरी। हाँ? ये घर के बात कइसे बहिनी? तैं तो जानत हस मास्टरी, ये घर म तीन ठन परिवार हन तेला वो। हाँ दीदी। मास्टरी, तोर भांटो ला ना, एक महीना हो गे रायपुर गे हवे मास्टरी। मोर भंगू बेटा स्कूल गे हवे, मैं घर म अकेले कइसे सुना लागथे? भांटो ह रायपुर गे ही? हाँ वो। भंगू बेटा स्कूल गे ही? हाँ। सुनत ह दीदी, हाँ। मैं ह तरिया पार ले आतो त भंगू बेटा पहुंचा रहे हूँ दीदी। ये तरिया पार में भंगू ला पहुंचा रहे? हाँ दीदी। मास्टरी, तोर नजर धोखा खा गे गो। मोर लइका तो मैं नहा खवा के सुगर स्कूल भेजे हूँ वो। भंगू बेटा स्कूल नहीं गे हे दीदी। तरिया पार में ना हो, ये मसल पैर के गोठियात हे दीदी। भंगू बेटा स्कूल नहीं गे, तरिया पार में सन भैया मसन गोठियात हे। हाँ दीदी। ऐसे का बात का गोठियात हे मास्टरी? आई बताहूँ फेर नाराज मानबे ते पतियाबे घलोक नहीं दीदी। मास्टरी। हाँ? ये मैं नाराज मनाए के का बात हे बहिनी? जइसने गोठ ला सुने होबे, ओइसने गोठ ला तैं मोला बताबे यार। ऐ सुन तो का कस्तीला, मोर मौसी मोला खाने दिए, पिए दिए, बा माथा पर पीटे जाते दीदी। ये ला देखे वो, हैं? ये ला देखे मोर बहिनी ला, बने असन गोठ ला गोठियाही कथों दाई, त ये दे मोसी बड़ी म लान के मड़ा दिस या। अब मोर लइका जाने नहीं बहिनी के मैं मोसी महतारी कहिके, अउ जानही घलो कइसे दाई, अतका में तब ले घर में आ हंव वो, ईमान से बहिनी, नाने के ला बड़े मैं करत हंव वो, ये मास्टरी। हाँ दीदी। अउ तोला दूसर गोठी सिसो। आई आँखी में देखा दीदी, कान में सुनत बतात हंव, झूठ ले बारे नहीं बात दीदी। तोर आँखी के देखा, तोर कान के सुनल, मोर लइका पूरा बेकार हे मास्टरी। काबर? मोर भग्गू बेटा मोर करेजा के टुकड़ा हे। भइगे, भइगे, रहा दे, ओतके बस मोर भग्गू बेटा मोर आँखी के ज्योति हे। मोर भग्गू बेटा मोर दिल के जीवन में नहीं बोले वो। बेटा, बेटा, बेटा कहाथस दीदी, एक दिन तोर बेटा तोर घर में आगी लगाही, वो आगी लगाही दीदी। ये तोर ख्वाब हे बहिनी। आई मोर ख्वाब रे दीदी, सच हे रे वो। ये बात ह सच हे? मैं तोर ऊपर कइसे विश्वास कर लेंव वो? मोर बात नहीं पतियास वो? हाँ, हाँ। नहीं पतियास? हाँ, हाँ। ये मंगलू पूछ ले वो। तहूँ जानथस रे मंगलू? ते काला जानथस? ऐ, त मैं कहियो ते का जानथस? गौकी दाई, हाँ? ते कुआं के मेचका तो। कइसे रे? गौकी दाई, हाँ? कुआं के अंदर के मेचका पूछबे संसार कितना बड़ा है, वो जानने वाला नहीं है। हाँ, सिर्फ कुआं के अंदर के ही बात ला जानही। जब वो कुआं के मेचका जब बाहर निकलथे गौकी दाई, तब समझ में आथे कि दुनिया में संसार कितना बड़ा है। ते घर में खुसरे रहा, ते काला जानबे। अरे गली में खोर में पड़ोसी के जाके देख डोकी दाई, तोर कितना चारी, तोर कितना निंदा होत हे तेला। डोकी दाई, हे मंगलू काकरो बिगाड़ के बारे में नहीं सोचे डोकी दाई। जब भी सोचथे ना, काकरो भलाई के बारे में सोचथे। अगर हे मंगलू के बारे में मान देबे डोकी दाई, ये स्वर्ग जैसा घर में एक दिन राज करबे। अगर हे मंगलू के बारे में ते नहीं मानबे डोकी दाई, त दर दर ठोकर खा के एक दिन भीख मांगबे। अतका पान बात बढ़ गे रे। ए, बढ़ गे कथस डोकी दाई, वो तो पाक के गिरे के नंबर आ गे वो। आई, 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 मोला कइसे पता नहीं हे वो? आई, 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 मोला कइसे पता नहीं हे वो? ते भीतरी में घुसे रहन दीदी। सुनत ह दीदी, हाँ? मैं तोर बर कथों तोर बनी, मोर बनी वो। मास्टरी, हाँ? मैं सब बात ला सकेल बटोर के एक ठन कोंटा म तीर जाथों बहिनी। अब अतके तो बात में आथों, हम पान के संगे दूनों बहिनी मास्टरी, एक बहिनी दूसर बहिनी के बिगाड़े नहीं सोचे मास्टरी। सुनत ह दीदी। का बात हे बहिनी? मैं एक काम लेके आहूं दीदी। ये का? हाँ। का काम हे? आई हमन गर्मी धान बोत हन दीदी। आई रोपा लगात हन ना। हाँ, हाँ, हाँ। त बनिहार लेके मैं लगवाहूं कहाथों। मैं 10,000 रुपया दे दे दीदी। त तुम्हर घर मातर के वेतन नहीं मिले वो? 26 जनवरी दिन मिलही दीदी। मास्टरी, ले का होई? आज तो कुछ तो मोर माटी में है। हो सकथे काली में तोर माटी में जाना पड़ी मास्टरी। मास्टरी, एक दूसरा देबो लेबो नहीं। त ये रिश्तेदारी, ये परिवार हा, कइसे चलही वो? डोकी दाई। का होगे मंगलू? मैं बहुत बड़ा समस्या में पड़ गया डोकी दाई। अरे काबर रोथस, का समस्या रे? का होगे, काबर रोथस रे? डोकी दाई, हाँ? मोर समस्या बढ़ते जाथे डोकी दाई। आई? फेर खंगत नहीं हे। मंगलू, तोर समस्या तोर दिल में दबा के रखे रबे, तोर समस्या कइसे होही रे? डोकी दाई, एक तो किसानी के समय हे डोकी दाई, मैं एक जोड़ी बइला ले रहेंव, वो एक ठा बइला पट ले मर गे। तब वो तो बइला एकड़ा होगे ता रे। विधवा होगे डोकी दाई। हाँ। डोकी दाई, अगर 5000 चला रहिते, खोड़वा लेंगड़ा, अंधरी कहानी देखे रहिते डोकी दाई। आज तोर मुख से मैं का सुनत हंव रे? मैं तो तोला खोर गली के खेलइया लइका कहत रहेंव, मगर वास्तव में मंगलू, आज किसानी लाइन के बात ला बोल के मोर आत्मा ला जीत डारे रे। कइसे मैं इनकार ला करतेंव? ते बहन बइला के नाम से मंगलू, तोला पाँच बेर तोला देवत हंव रे। डोकी दाई, आज मैं तोला देवी कहंव या भगवान कहंव डोकी दाई। जो भी समझ। आज मोला जरूरत पड़ गे, मोला 5-5000 चला देस। कल के दिन में तोला जरूरत पड़ही, मैं तोला चला लूहूं। ते कइसे उल्टा पुल्टा बोलथस रे? हैं? ते मोला का चलाबे रे? पइसा वो। त ओसने नहीं कथे रे भकला। पइसा चला दूं, चलाहूं कथस रे। डोकी दाई, ये तो समझ में फेर हे डोकी दाई। अब मोला पइसा देने देर हे। मंगलू, ये पइसा लबरा होथे बेटा, बनत के काम ला बिगाड़ देथे। देरी करबे, मगर अंधेरी मत करबे, पहले पइसा लौटा देबे रे। हाँ, डोकी दाई। ले जात हों दीदी, पाँव परत हों। खुशी रह बहिनी, खुशी रह वो। पाँव परत हों डोकी दाई। आहूं, आहूं, ते अब ये मंगलू। वो? ये कहीं डॉक्टर करा चल देबे रे। ता, अउ नवा सगा वही हे डोकी दाई। आई, ओकर बर नहीं कहत हों रे, तोर नारी के बारे में कहा। अरे, मैं कहत रहेंव डोकी दाई के नवा सगा वही हे का? खनके जब चूरी, खनके जब चूरी तोर हाथ मा, सुरता कर ले बलमा। खनके जब चूरी तोर हाथ मा, सुरता कर ले बलमा, सुरता कर ले बलमा, सुरता कर ले बलमा, सुरता कर ले बलमा, सुरता कर ले बलमा। सपना सताथे, सपना सताथे आज रात मा, सुरता कर ले बलमा, सुरता कर ले बलमा, सुरता कर ले बलमा। पाँव परत हँव माँ। खुशी रह बेटा। भज्जू, कैसे गजब लेट कर दे बेटा? माँ। हाँ बेटा। आज हमर स्कूल में गुरुजी फैलपाठ सुनात रहिस माँ। फैलपाठ सुनात रहिस? हाँ। का होइस मोर लाल? माँ। हाँ बेटा। स्कूल भर में सबो लइका में फर्स्ट डिवीजन में पास हो गेंव माँ। का के बेटा? आज तो फर्स्ट डिवीजन से पास हो गे बेटा। हाँ माँ। बेटा भज्जू, जे सपना तोर बाबू जब मैं मिलके देखे रहे बेटा, आज वो सपना बेटा ते पूरा कर दे मोर हीरा। माँ। हाँ बेटा। मोला बड़ जोर से भूख लगत हे, खाना होही ते खाना दे। तोला भूख लगत हे बेटा? हाँ माँ। मैं कतका समय ले तोर बर खाना बना के रखे हँव गा, कतिक जल्द मोर लइका आही दाई, तब मैं कतका समय खाना खिलाहूँ गा के बेटा। बेटा, हाथ मुँह धो ले मोर ले आ बेटा। माँ। हाँ बेटा। आज ते मोला छोटे के ला बड़े कर डरे, पढ़ा लिखा के मोला सज्ञान बना डरे, तो पर भी अपन ये कोरा में बिठारथस अउ अपन हाथ ले मोला खाना खवाथस माँ। ये दुनिया में हर कोई ला माँ मिले, तोरे जैसे माँ मिले माँ। बेटा भग्गू, ते नानकुन रहे बेटा, तब ले मोर आदत अइसने बने मोर हीरा। जब तोला मैं अपन गोदी में पकड़थों बेटा, अउ तोला मैं खाना खवाथों मोर लाल, मोर दिल ला तसल्ली मिलथे बेटा। जे दिन मैं तोला खवाओं पियाओं नहीं, ना तो वो दिन ह कटे, ना वो रात ह कटे। मोर मन एकदम अधूरा सा लगे रहिथे बेटा। भग्गू, ले खा बेटा ना। भग्गू, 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 भग्गू। का बेटा, का गा? मावा! काय लाला? अब्बड़ चुरचुर हे माँ। अब्बड़ चुरचुर हे? हाँ माँ। माँ। भग्गू। एमे तो पानी नहीं, बिगर पानी के कइसे खाहूँ माँ? बेटा भग्गू, ते पानी के बात कहे बेटा, आज तोला पानी के बात मैं का बताओं मोर लाला। सुनत हस बेटा, आज ही हमर गांव में मंडई होय बेटा, मंडई के माहौल देख के नाल अउ बोरिंग इतना भीड़, इतना भीड़, इतना भीड़ रहा बेटा। बेटा भग्गू, मैं 6 बजे के गेंव मोर लाल, 6 बजे के जाय जाय बेटा, मैं 9 बजे तक रहेंव बेटा। मगर मोला एक बूंद पानी नहीं मोर लाला। का? मैं बिगर पानी के कइसे खाहूँ माँ? ते मोर बर जल्दी पानी लेके आ। बेटा भग्गू, ये तो स्कूल वाले बोरिंग खाली हे बेटा। मैं दौड़त जात हँव बेटा, तोर बर पानी धर के आवत हँव मोर लाला। माँ, हाँ बेटा। अउ जल्दी आबे माँ। देख बेटा, ते इही जगह बइठे रह, मैं दौड़त दौड़त जावत हँव। अउ सुने का तोर बर पानी धर के माँ, सुंदर कर बेटा, चुप ले, पानी धर के तोर बर आवत हँव। हल चौकीदार बनिया, गवा बैठ बनिया, हल चौकीदार। हल चौकीदार बनिया, गवा बैठ बनिया, हल चौकीदार। ये देखे वो, ये देखे मोर बेटा के मया में मैं कतका दौड़त पानी आवत हँव। अब ये मोर लइका ला देख ले बहिनी, जगह जगह गली गली मोर निंदा करथे वो। मोला कथे दाई हो, मोर मौसी दाई मोला खाए बर नइ दे, मोर मौसी दाई मोला रुपया पैसा बर दउथे। अइसे कहिके बहिनी, जानो मानो वहाँ दे लाई टोपी बोय असन बोवत हे वो। अब मैं कथों दाई, ये भगवान के कसम खा के कथों, ये मौसी दाई का ये, कइसन हे? राम अउ राम राधे कृष्ण नइ जानव वो। अब ये लइका ला देख ले, ये लइका ला देख ले, मोला मौसी दाई कहिके बइठारत हे बहिनी। हव गो, मोला मौसी दाई कहिके उठावत हे। मगर का भई, जब आज ये लइका मोला मौसी दाई के नाम में धरा दिस ना, भगवान के कसम खा के कहत हँव, जब तक ये लइका ला मैं मौसी दाई के रूप में नहीं देखाहूँ, तब तक तो मौसी दाई मैं कहावँव नहीं वो। ये हरा हमें बोरिंग में पानी लेगे बर, मैं काबर पानी धर के जाहूँ? पानी ला उलस देथों। अउ मैं घर जाथों। झुल झुल के रंगना, झुल झुल के रंगना, वो तेरे हो गैया, कैसे जाऊँ बनिया, कैसे जाऊँ? माँ, आज अइसे का चीज ला छचकेस?